right click, add Windows Form. Your simple text file read go. See FRM read file. Double the link to FRM read file. New FRM read file. अब यो टेक्स्ट बॉक्स में ड्रैग ड्रॉप कुछ कम फाइल या वो मुंता शो कई फाइल की कम टेक्स्ट बॉक्स में मल्टी लाइन को डॉक पे फिल को कदर डबल मेन्यू ऐड कोई menus and toolbars menu strip file open always simple को भी वही मेन्यू सर हो डॉक top से मेन्यू को चाइल्ड की नेक्स्ट मेन्यू यूं पर पेरेंट्स में भी चाइल्ड भी आने डिस्प्ले की टॉप न्यू बटन प्लेस को वाले जी ओपन फाइल पकारी जी बदी पेरेंट मेन्यू प्लेस को बना वो मतलब बागा फॉर्म प्लेस को टीचर तम फाइल ओपन कवल वाड़ू को उस पर पेरेंट बाने मेन्यू प्लेस को ओपन न बे हम दे फॉर्म था टेक्स्ट में शुरू होते हैं जी कम सिलेक्टेड वाले जी कम फॉर्म की में सिलेक्ट करे दे ओपन फाइल पकारे चाहिए कि रेफरेंस था द पेरेंट ना वो चाइल्ड एज अ फाइल होनेशम ट्रांसफर का वाले चाहिए कम फाइल सेलेक्ट द डायलॉग बॉक्स तो पास कम गए ओपन को मुझे बाउमा का फॉर्म बाने पकारे हो पदे फॉर्म बाने चाइल्ड फॉर्म बाने चे मेन्यू प्लेस के वो पेरेंट ऑलरेडी स्टा ऑल टाइम डे आई वगैरह दा फॉर्म का मुझे जान लवा खलू
او ځان له به مینیو ایډ کو صحیح ده او دا دې بل ام ډی آی کې دی نو بل ام ډی آی کې الریډي مینیو شته یو په دې باندې ځکه مینیو نه ښکاري اوپن بٹن वो पेड ओपन दे फॉर्म लोड बाय दे पर क्लिक मैं तुला नेम स्पेस कमी हो दे द फाइलिंग द पार द फाइलिंग द पार नेम स्पेस system.io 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 by it को ये हर यू का स्ट्रक्चर ना फाइल या डायरेक्टरी क्लास इस्तेमाल हो कमी हो नेम स्पेस by it को system.io और वो फाइल चेक कुछ यार फाइल इस्ता कनिष्ठा test.txt for example the दिन हर यो फाइल तासु चेक कोले anyone ठीक हो नो फाइल यूटिलिटी क्लास सीधा का फाइल पे टेस्ट को इस्ता कनिष्ठा if file dot आइए बारकम फंक्शन हो exist if file dot exist path बदलता वर्को वो path चियो backslash place कहीं नो backslash the escape sequences द बारे क्या ना backslash n नो जी कचर ता backslash उसको वही हो ये दो backslash अब इस्तेमाल सही शो का forward slash इस्तेमाल है वही यो लाल टिकराजी का backslash इस्तेमाल वही को path की दो स्लैश है वो बैक इस्तेमाल है वही हो का forward slash इस्तेमाल है वही यो ता दो टिकराजी और का दिलता backslash place की और दिलता @ place की भी हम सही है सही शो खुदल तक @ नहीं और यो बैकस्लैश थे प्लेस को एरर हुआ एरर कहीं दा पाथ ना देवे अरे मतलब दे d _t नो _t द टैब द पार एस्केप सीक्वेंसेस की राजी क्या नो उस दाने दे टिक इशो if file dot exist सेमीकोलन वाला रिको दा बना आखिरी पाथ वाले जिदा एस्केप सीक्वेंसेस इसकी राजी देखो दिल तबा डबल बैकस्लैश दिल तबा एक्सेप्शन राजी का फर्स्ट का सिंगल if file dot exist then message box dot show दिल ता any action तो पर फाइल को वाले message box dot show file exist open file exist इष्टा का ना तो उसमें इशारा का फाइल ही नु डिलीट का if file dot exist then delete और इसी को बोले शो कशर ता फाइल नहीं है वो डिलीट क्या है एक्सेप्शन बदल गई क्या dot delete हम फाइल बार मुझे कम चेक करे दा वो डिलीट होगा हर वक्त जी कम फाइल डिलीट कोई दा ना मखी दा चेक कोई दा फाइल स्टा ओ कनिष्ठा खतर है फाइल डॉट डिलीट उस गुरु ची डिलीट की क्या ना मैसेज बॉक्स डॉट शो बी // test.txt has been deleted डिलीट होएगा to test.txt ਅਸੀਂ क्रिएट कवी
اوس دا فایل ډاټ ایگزیسټ، نو فایل ډاټ ایگزیسټ کې هم بیا نه کریټ کوو، فایل ډاټ ایگزیسټ کې هم بیا نه کریټ کوو، او دا کنډیشن بدلی ولې چې ایوری ټایم کدلته یو فایل ای فایل ډاټ کریټ به ریپلیس کوي، فایل ډاټ کریټ سره کو فایل کریټ کو، فایل ډاټ کریټ پات دی टेस्ट डॉट txt बराबर पोस्टी एमएस वर्ड खुलावी पदे बायो फाइल क्रिएट शो, फाइल डॉट क्रिएट और पाथ पावर को फाइल नेम ओपन तो क्रिएट कमांड मर करे, क्रिएट कमांड के लागू फाइल क्रिएट थी खाली दे तो बड़े के सब राइटिंग हो कंट्रोल एस बेदा ओपन क्लिक को और से बिया गुरु अगर कैन नॉट एक्सिक्यूट इट इज यूज्ड बाय अनदर पर्सन वदा यूज करे क्या प्रोग्राम दा रिप्लेस कई तराए पूरे वदा यूज की तरह सो पूरी रिप्लेस करे नहीं क्रिएट देगा ना, नो क्रिएट वदा रिप्लेस कई वदा पर यूज करे करंटली रिफ्रेश ना एक्सेप्शन ना बस दा मतलब दा रिप्लेस छ बदे की कम टेक्स्ट है अगर डिस्ट्रॉय छ कि बदे की कम टेक्स्ट है अगर डिस्ट्रॉय छ और दा रिप्लेसिंग दा जे कम प्रोसेस ते आगे सर बिजी दे नो ज़ानी दा कदा जो स्टॉप कम देखो उस बमल दा वेटिंग की वल दा मा क्लिक करे मैं भी जी सही छ दा गोरा ओरिजिनल फाइल रिप्लेस देगा बदे की हिस टेक्स्ट निश्ता उसको पदे की से टेक्स्ट थी जैसे डायरेक्टरी और डायरेक्टरी जोड़े डायरेक्टरी डॉट क्रिएट डायरेक्टरी फाइल कॉपी के फाइल डॉट कॉपी फाइल डॉट डिलीट जैसे डायरेक्टरी डॉट डिलीट डायरेक्टरी डॉट क्रिएट डायरेक्टरी डायरेक्टरी डॉट गेट फाइल्स टूल फाइल्स क्रिएट को बोले फॉर एग्जांपल देखिए सब टेक्स्ट थी दी क्विक ब्राउन फॉक्स जंप्स ओवर दी lazy Shabib सही हो फर्स्ट करता ना ये टेक्स्ट है बगे ना रीड को नो रीडिंग द पारा मुं कम वैल्यू स्ट्रीम रीडर बांधे हम कवले शो द द्वाड़ो को कॉम्बिनेशन फाइल स्ट्रीम से कई हो फाइल पॉइंट कई हार्डेस्ट बांधे फिजिकली कम फाइल ही मुंग सरा लगा दा test.txt फाइल लेगा ना दा मुंग पॉइंट को बस बांधे फाइल स्ट्रीम बांधे और दो तरीकों बांधे रीडिंग कवले शो यो बाइट बाय बाइट मुंग होगा ना ये बाइट बाय बाइट मुंगा रीडिंग को राइटिंग बाइट बाय बाइट का चरता मुंग रीडिंग राइटिंग को फाइल स्ट्रीम बाय उसको देखो ब्या कैरेक्टर बाय कैरेक्टर को टेक्स्ट रीडर या राइटर या स्ट्रीम रीडर स्ट्रीम राइटर वाले द टेक्स्ट रीडर ना और टेक्स्ट राइटर ना ब्या इनहेरिट थी स्ट्रीम रीडर एंड स्ट्रीम राइटर का नो आई बानी मुंग कैरेक्टर बाय कैरेक्टर को वाले शो कैरेक्टर बाय कैरेक्टर यो बाइट नहीं ये का ना नो हम से जी बाइट बाय बाइट और पद्धति द्वारा तरीकों बानी को बोले फाइल स्ट्रीम बांधी क द फाइल स्ट्रीम सर हम स्ट्रीम रीडर या स्ट्रीम राइटर यूज को हम यूज को बोले शू और गजान ला फाइल स्ट्रीम यूज को ओनली फाइल स्ट्रीम नो बेव हो बाइट बांधी डेटा रीड को यो बाइट पर रीड को
ऑब्जेक्ट वैसा क्रिएट को फाइल स्ट्रीम ऑब्जेक्ट को क्रिएट फाइल स्ट्रीम fs is equal to new file stream 15 overloaded functions दी 15 overloaded हुआ देखी ची मुंग वेले मुंगा ये path variable मुंग file mode वेले होगा ना path in file mode the tool ना easy पकीदा दे सही शो बोल पकीदा दे ची सिर्फ path वर्का पेम सही दे सही शो overload इश्ता नलता वो path वर्कु d test.txt file mode इलम दे तो पता था चिश्ता ओपन तो फर्ज का नहीं चेहरा तो शुवर नहीं चिदा स्टाव गनिष्ठा ओपन को में स्टाव गनिष्ठा ओपन को में बेब ओपन आर क्रिएट वाख फाइल मोड डॉट ओपन आर क्रिएट तो फर्ज का नहीं नो क्रिएट बशी बेब ओपन और उसमें तो पता चिश्ता नो ओपन कर फाइल मोड डॉट ओपन उसका डेटा रीड को दे फाइल स्ट्रीम रीड फंक्शन रीड फाइल स्ट्रीम डॉट रीड खुद ही तमुंगा पूरा से पास को रीड फंक्शन था बाइट एरे ऑफसेट काउंट यदि ऑफसेट मतलब दे कम से ना स्टार्ट के और कम से पूरी सुमरा राइट के काउंट लगा फॉर एग्जांपल कमु सर द एरे लेंथ 10 एरा मुंगा स्टार्ट को द 4 ने स्टार्ट को और 6 रीड को नो 4 ना 10 पूरी रीडिंग और फर्स्ट का वे चेहरा द 0 ना वाखले 10 पूरी ने वो बाइट एरे वाखलू बे वो बाइट डॉट लेंथ 0 बा ऑफसेट शी और काउंट का बाइट डॉट लेंथ यानी जी सुमरम बदे बाइट्स की सुमरम बदे फाइल की सुमरा बाइट्स की आगा मादरी ठीक है नसीम को लिखो fs.length ची पदे की सुमरा टेक्स्ट है टूल रीड के सही शो खुदल ता जो वार्ड में चेरा 100 कैरेक्टर रीड कमा या 10 रीड कमा या 30 रीड कमा नो बाइट एरे दी सुमरा साइज वागस्त मतलब तो दुमरा बाइट्स रीड के थे बाइट यो बाइट एरे बवा by data b data is equal to new byte new byte की सुमरा bytes read के आयल तवर का for example 20 bytes read को means 20 character including space 20 character fs dot read was for the read function use को byte array मुंग सर b data दा कना b data offset 0 सुमरा पकी रेट को 20 टोल पकी रेट को गाना नदल दा दे लेंथ से हर सदे b data dot length दा टोल बाइट्स बाज बदे की सुमरा बाइट्स दी अगर बा टोल रेट शी खुदा गना बा 20 मुंग सर राशि वल से दे एरे लेंथ सुमरा दे 20 नदुमरा बाइट्स बदे दे एरे दा रेट को उसका टूल वाड़ी नदी फाइल होलेंथ मुंग तो पता निश्ता कना नदी बिया द फाइल स्ट्रीम प्रॉपर्टी दा fs.length बस नदी फाइल सुमरा लेंथ है टूल वराशी दी क्यों और कम रीड के नु बेदा दा तरीका दा कि सुमरा रीड किया बता ऑलरेडी पता ही है उस दा बाइट्स फॉर्म की दा बाइट्स को चेंज को कना एक द बाइट्स को नशु का बोलेगा ना रीड या टू स्ट्रिंग दा कन्वर्ट कुनो अब कम फॉर्म की अब दागे कोड बयास की कोड और बाइट्स की बा आस की कोड रागली यानी गोरा दलता है वो ब्रेक पॉइंट प्लेस सही शो गोरो जी बाइट्स की सही ओपन चिदा स्टेप एग्जीक्यूट है ना बाद बा बाइट का डेटा राजी बाइट है रहता 10 उस बता गोरा अरे की टोल आस की कोड्स दी
دا ګوره په 0 باندې 84 دی 104 101 32 څه شو دا ټول مونږ سره سړي ASCII کوډ دي چې کوم په فایل کې دي نو ASCII کوډ خو مونږ بیا کنورټ کوو نه کریکټرز ته بیا به کنورټ کوو دا یې لپاره کلاس دی ډیکوډر کلاس دی انکوډینګ او ډیکوډینګ یوز کوو مونږ صحیح شو بیا انکوډینګ او ډیکوډینګ کم یوز کې UTF-8 دی ASCII دی کوم یو انکوډینګ چې یوز کې ډیکوډینګ او انکوډینګ ډیکوډینګ دی ته وایي چې دوباره یې کنورټ کړي د ASCII نه کریکټر ته انکوډینګ دی ته وایي چې کریکټر ASCII ته کنورټ کړي دا اوس انکوډ دی مونږ به یې ډیکوډ کوو پوه شو دا انکوډ شوی دی که نه مونږ به یې ډیکوډ کوو که ته ASCII یوز کې که هر یوز کې که وایې چې یاره په دې کې ما سره عربیک کریکټر هم دي پښتو کریکټرز هم دي بیا به UTF-8 یوز کړو UTF داسې دی چې هر یو سپورټ کوي UTF-8 anyone که ASCII واخلو نو ASCII مونږ سره صرف د انګلیش دپاره یې که نه باقي چې څومره دي لکه که مو وایي یاره د الف ASCII څه دی صحیح شو نو دا ما سره بیا په ASCII کې نه وي په انکوډینګ کې انکوډینګ کلاس کې زه دلته خبره کوم نور ASCII د هغې هم هغې ته هم مونږ ASCII وایو همدغه کې خو انکوډینګ د هغې په UTF-8 کې شو نو دلته به چې اوس دا دوباره کریکټرز ته اړو نو ډیکوډر به یوز کړو شو ډیکوډر کلاس ډیکوډر D is equal to خو دا مونږ نشو کریټ کولی د دې آبجیکټ مونږ نشو کریټ کولی بیا انکوډینګ کلاس دی انکوډینګ dot UTF-8 for example UTF-8 dot get decoder دا ما دا object return کوي decoder اوس به دا decoder کوم یوي UTF-8 پي کله چې لګو چې encoding dot ASCII dot get decoder اوبل کوم decoding بیا ASCII decoding وي دلته اوس کوم دی UTF-8 او په دې باندې اوس مونږ کولی شو چې دا بایټس کریکټرز ته چینج کړو دا ASCII کوډ یا UTF-8 دا د کریکټرز کوډ دی که نه دا ټول به مونږ کریکټر ته چینج کړو بایټ به چینج کړو که نه صحیح شو نو په دې ډیکوډینګ کې نیټورک کې شته تاسو کړي نه وایي کړي نیټورک کې خپله فارموله شته دی decoder D dot get characters دا دی فنکشن دی د decoder کلاس get characters چې دا مونږ نه څه کوم پیرامیټرز غواړي بایټ ارې غواړي او څومره بایټس ډیکوډ کې او بله کریکټر ارې غواړي کمې کریکټر ارې ته ریډ کې کم بایټس ریډ کې او کمې ارې ته ریډ کې دا ګوره ډاټ ګیټ کریکټر څه کوي چې د یو ارې نه یو بایټ ارې نه او بایټ ارې کې موږ سره په دې کې دا کوډز پراته دي که نه ASCII کوډز پراته دي چې ASCII کوډز په دې کې پراته دي اوس په دې نه یو ریډ کوي خو چېرته به یې ریډ کوي کریکټر ارې ته نه دا بایټس به ریډ کوي نه کریکټر ارې ته چې کنورټ یې کړي نو په دې کریکټر ارې کې به یې پلیس که د دې 0 انډیکس یې کنورټ کړي د دې په 0 به یې پلیس یا دا وده چې کوم انډیکس سپیسیفای کړي که د دې 1 یې ریډ کړي د دې په 1 به یې پلیس نو موږ به دوه اریز ورکوو یو به بایټ ارې ورکوو بله کریکټر ارې نو بایټ ارې به کنورټ کړي کریکټر ارې ته هغه به زموږ ریکوایرډ آوټپوټ ګوره دلته لومبی دا پوینټر دی پوینټر ټو بایټ ارې اوورلوډډ شته ګوره دا یو ایزي دی
बाइट एरे होते यो पास को बल इंट बाइट इंडेक्स इंट बाइट काउंट बाइट इंडेक्स कम इंडेक्स ना वाड़ी ची रीडिंग शुरू शी या कन्वर्जन और कम इंडेक्स पूरे वाड़ी कैरेक्टर और इंट कैरेक्टर इंडेक्स बस दादा कम जाना स्टार्ट के कैरेक्टर द कम जाना स्टार्ट के नु ची सुमरा दी कन्वर्जन वर कड़ी दे टूल ब कन्वर्ट शी हो कदा एरे लेंथ बराबरी like फॉर एग्जांपल बाइट्स ता सर 100 दी कना और कैरेक्टर दिवा वास्ते 50 न वस ची सुमरा बाइट्स सीधा पदी 50 की न जाएगी लगा दलता मुंगा गसी 20 और कमुंगा कैरेक्टर 10 वाखलू न बे बकारे ची बाइट्स हम 10 रीड को यानी दुमरा कैरेक्टर्स बकार दी जागा बाइट्स होल्ड की उस दलता वो कैरेक्टर बाइट रे मुंग सर सुदा 20 दा कना नो कैरेक्टर रे बम सुमरा वाखलू 20 बो वाखलू यो बो दा कैरेक्टर रे वाखलू character ch is equal to new character 20 b data will start the zero na or count b data dot length tool read को well character array ch so pori ch dot zero ना जिदा बाइट्स तुम रही बस तुमरा बाइट्स टूल रीड का दलता वो मालिंत वर कड़ेगा ना गुरा लेंथ का फर्स्ट का 0 ना 10 पोरे वाड़ी नु दा दे लेंथ पम 10 बप की रीड बाकी बन रीड की या 10 बप की डिकोड शी इन अदर वर्ड्स गेट कैरेक्टर्स हो कदा द टेक्स्ट बॉक्स ता साइन कोमा टेक्स्ट बॉक्स ता हो कैरेक्टर नशे में साइन बोलेगा टेक्स्ट बॉक्स डॉट टेक्स्ट is equal to ch नकी ch यव इंडेक्स पर का आयो 1 इंडेक्स चे कम ने वस पटोल टेक्स्ट संग वर्क विदाउट स्ट्रिंग तो भाई संग कन्वर्ट को सो भाई कन्वर्ट string st is equal to new string ch convert st आबेल लगा एक फर्स्ट का मालूमात नहीं देता फॉर लूप का यो स्ट्रिंग की कॉन्केटेनेट का टूल का स्पेस राजी किस राजी बस टूल होता है st open the quick brown fox what's that 20 you know that 20 bytes शबीर किस्मत खरे कदे के fs dot length को fs dot length was but tool read कई fs dot length शो फुल लेंथ बाय fs बाने रास्ते शो फर्स्ट का दसी न को इन आसान तरीका इमशता स्ट्रीम रीडर बाने कोलिश होला कदा मुंगा सिर्फ यो क्लास बाने दा होगा ना fs बाने बेगा तो स्ट्रीम रीडर यूज के स्ट्रीम रीडर sr is equal to new stream reader data munga stream pass ko देखो the stream class object को मुंग सरनिश दा file stream दा चाहे inherit थे the stream ना मतलब दा pass को बोले fs
xbox1 dot text is equal to sr dot read to end down to read شو sr dot read to end دا دومره sr dot دلته به sr close sr dot close ورشي دا ریډ کوي که نه ریډ کوي یو اسانه طریقه ده دسې که بایټس رایټ کې یو فایل ته یو فایل کریټ کو کنه ای موږ رایټینګ چیرې فایل دی کریټ هم شي بیا دې پکې دې نه موږ رایټینګ هم یا دلته any فایل په اوپن باندې کلیک کو ډایلاګ باکس ته پیر شي اوپن فایل ډایلاګ د فایل اوپننګ د پاره یا د سیوینګ د پاره موږ ډایلاګز یوز کوو font dialog open file dialog a file open को existing file save file dialog a file save को नौ दलता बकम यो यूज को open file dialog open बाने ची क्लिक कुछ इधर dialog शोश पूरा दे प्रॉपर्टीज फिल्टर की फाइल टाइप्स वर्कवले शु چې کوم فلټر کې دلته ورکولې شي پروګرامیټیکلی ورکولې شي یو پراپرټی د چې کوم ځنه سیټ کې فار ایگزامپل شیرا نوټپیډ فایلز دا وسی static.txt ویګن .txt or MS Word files that was the static.doc filter multi select files یو نه زیات فایل سلیکټ کولای شي کنه file name by default پکې دی دیو default path ورکولای شي file name by default دا فایل چې کوم موږ اوپن کوو یو خدا فایل نشته کنه initial directory د چې لومبه د کومه ډایرکټري اوپن شي دلته ورکولای شي او initial directory چرته د اپلیکیشن انسټال شي الته خو initial directory په پته نشته ډی ډرایو وایي بني سی شو نو د سي پات دلته ورکول پکار دي چې هغه بهر یو کمپیوټر کې شو open file dialog 1 dot initial directory مزجر پر stop دی ماته by default راولي اې دا پارا environment dot environment variables environment dot special folder dot desktop dot to string या desktop folder हम चलता चारियों desktop directory dot to string ना वाली initial directory जी कलम ओपन की initial बशी होगा पदे environment variable की यो current folder है
डॉट करंट डायरेक्टरी करंट डायरेक्टरी आ गई چې کوم ته مخکینی کنټرول تللی و ډاټ ریسنټ هغه یو وایي چې کوم مخکینی سلیکټ شوی لکه فار ایگزامپل فایل اوپن کې دی डी ड्राइव کې یو فولډر راواغست نیکسٹ ټایم چې بیا دا اوپن کلیک کې نو بیا به مقه ځای کې صحیح شو او که هیڅ هم نه کې نو بای ډیفالټ چې کوم by default چې کوم initialize کړی دی هغه به راځي by default چې هر یو وي by default current دی چې کوم یو دی select کړه لکه دای ډاټ ریسنټ چې هر یو دی select هغه به راځي نو open file dialog dot show وکړو کنه open file dialog dot show dialog اوس په دې کې ودوه کیسه کې یو موږ open کلیک کوي یو موږ cancel کلیک کوي چې کینسل هم کلیک کړي بیا هو ریډینګ ونه کی لو فایل سټریم واخلو فایل سټریم fs is equal to new file stream پات په واخلو کنه open file dialog dot file name کې پورا پات راځي file mode dot open چې دې کوم فایل سلیکټ کې هو شته کنه چې دې کوم فایل سلیکټ شي مینز already شته stream reader په دې ښکته طریقه هم کولای شي بایټ ری واخلئ د دې fs length واخلئ ټول بریټ کوي بیا په دې هم کولای شي stream reader sr is equal to new stream reader fs stream parameter text box 1 dot text is equal to sr dot read to int sr dot close default to say come the documents और ये फाइल दा फाइल रीड की कने रीड की और ये किदा है टेक्स्ट प्रूफ ठीक है अरे वो फाइल चाहिए तो हम सिलेक्ट को कुछ देर तक हम फिल्टर्स लगावली मैं वर्ड लैंग्वेज कोड खुद तक ही दा सपोर्टेबल नहीं भाई की वजह से कैरेक्टर्स ही उस एमएस वर्ड की जब ये टेक्स्ट बॉक्स की सपोर्टेबल नहीं मैं रिच टेक्स्ट बॉक्स की होगा रिकॉर्डिंग या इनकोडिंग का बोले शुजिदा का रिच टेक्स्ट होता है वादी कि उसमें का सिंपल का होगा नोटपैड एनी फाइल का बोल फाइल पर सिलेक्ट को txt اوس که چېرته چینج هم پکې وکړو چې بیا یې سیو کړو یعنې یو فایل کریټ کړو د دې نه یو نیو فایل کریټ सेव नو का न्यू फाइल क्रिएट को पकार जी पर सेव बांधी डायलॉग बॉक्स भी अपीयर शी सेव डायलॉग او बल दलता और हम ये सब कंडीशन न दे और करेगा दा ओपन क्लिक को कैंसिल
एक्सेप्शन राजी क्यों दलता बा कंडीशन लगो बड़ी शो डायलॉग if open file dialog dot show dialog is equal to dot okay then open otherwise would create या save file लपारा बा save file dialog use को या simply ये पाथ बने वो फाइल क्रिएट करूँ सिंपली फाइल स्ट्रीम बो दे लपारम और मोड बसो आखलू क्रिएट बो आखलू क्रिएट न्यू आखलू ऑलरेडी एग्जिस्टिंग ही आवा बेन रिप्लेस की fs is equal to new file stream at the rate of d ऑलरेडी मुंग सर कम फाइल सा test.txt ता कना पदे पाथ पाने उस गुरु चार रिप्लेस की कना ओबल क्रिएट की दावे पदे फाइल मोड डॉट क्रिएट अल्तम स्ट्रीम रीडर यूज करो दिलता बस यूज को स्ट्रीम राइटर और कचेर तब मुंगा बाइट यूज को अल्तम रीड यूज करे दिलता बा राइट यूज अल्तम डिकोडर यूज करे दिलता बा एनकोडर यूज को बिया देखो अल्तम डिकोडर यूज करे दिलता बा एनकोडर यूज को वाली जो रीडिंग की मुंग डिकोडिंग को ओवर राइडिंग की एनकोडिंग स्ट्रीम राइटर sw is equal to new stream writer stream fs sw dot write line write उस पर देखिए सब फर्क थे write line कदा ये लाइन ना जो फाइल की दा ये लाइन सुमरा लेंथ थे दागे ना देखा मुंग वर्क नुंदा ये लाइन बरी रिजर्व शी दा दे टेक्स्ट दा पार ठीक हो और का राइट थी वर्कल नो राइट बखपल जाने एडजस्ट करी ची लाइन खत्म शो आगे ना बाद में बैठ कदा शुरू होगी और जी तरसो लाइन न दे खत्म उम्र दे का राइट यो जल वर्क गोरा दा यो राइट से दिलता वर्क पूरा बोल वैल्यू 17 ओवरलोडेड स्ट्रिंग वो पकी Garhan University is going to launch the master program in January उस दिन बाद का प्यारी का sw.write ये लाइन हमें दा लिख कर दा उस लाइन का कंप्लीट नहीं दा नेक्स्ट जिसमें टेक्स्ट लिखी दा बदे पसे हम दे ये लाइन की वही ठीक है बता दे राइट लाइन लिख राइट लाइन sw.write line दा बारा ने दा कत हो बे न्यू लाइन तराजी अब दिल तरी का न्यू लाइन काल का sw.new line ठीक है gets or sets the line terminator string used by the current text editor देखो नजलता \n \r \n देखो द न्यू लाइन कैरेक्टर वर्क बेगम न्यू लाइन तराजी देखो को मतलब का न्यू लाइन दे पकारे नो राइट लाइन यूज कर नदी द्वारो ना हो बच sw डॉट राइट वैल्यू starting gear sw dot close and that text मुंगा टेक्स्ट बॉक्स नंबर आगस्ते शो डायरेक्ट क्रिएट सिर्फ बाकी फर्क दादे बस डायनामिक की चलते दा टेक्स्ट बॉक्स ना टेक्स्ट राख तम डायरेक्ट रास्ते सेव
ورو چې فایل ریپلیس کیږي کنه کریټ دی ډایرکټلی ایکسپشن نه راځي اوس به وګورو چې فایل الریډي چې کومو ریپلیس شوی دی کنه ریپلیس دی کنه او ټول په یو لاین کې رائټ که رائټ لاین یوز کړو دا in the starting here دا به next line ته راشي که دلته د رائټ په ځای رائټ لاین یوز the next line ته راغلی داسې که د ټکسټ باکس نه ټکسټ راواخلو نو د دې په ځای به څه وکړو بلکې د دې رائټ په ځای ټکسټ باکس کې که مونږ انټر پریس کړی نو به خپله نیو لاین په هغې کې بیا ټکسټ باکس کې چې ټکسټ ته انټر پریس کېږي که نه بیک سلیش آر بیک سلیش ان نه ښکاري خو ایکچولي هلته بیک سلیش آر او بیک سلیش ان یې د لاین په اینډ کې delimiter text box dot text save او ریپلیس شو دا پکې په دې ټکسټ باکس کې چې ته هر څه لیکي یو فایل کریټ کړي او فایل نیم واغسته شي په سیو فایل ډایلاګ باندې کلیر ده